गुज़िरियल साल खां गॾियल अरब इमारतुनि में थियल एशिया कप खां पोइ पाकिस्तान क्रिकेट टीम ऐं भारतीय अदाकारा उर्वशी रौटेला सोशल मीडिया ते छायल आहिनि। एशिया कप दौरान नसीम शाह जी शानदार बॉलिंग ऐं अफ़गानिस्तान ख़िलाफ़ मैच विनिंग इनिंग्स परफॉर्मेंस ते उर्वशी पंहिंजे ज़ाती इंस्टाग्राम अकाउंट तां नसीम शाह लाइ पोस्ट शेयर कई हुई ऐं हाणे हिकु भेरो वरी ॿिन्ही जो नालो सोशल मीडिया ते ट्रेंड करण लॻो आहे। पाकिस्तानी फास्ट बॉलर नसीम शाह अॼुकल्ह श्रीलंका ख़िलाफ़ ॿिनि टेस्ट मैचुनि जी सीरीज़ खेॾण लाइ कोलंबो में मौजूदु आहे, पर सोशल मीडिया ते अदाकारा जे इंस्टाग्राम स्टोरी ऐं क्रिकेटर जी हिकु तस्वीर ट्रेंड करे रही आहे, जंहिं ते वाहिपेदार दिलचस्प क़िस्म जा तबसरा करे रहिया आहिनि। नसीम शाह जी जेका तस्वीर वायरल थी आहे, उन में खेसि सामान जी ट्राली गेलींदे ॾिसी सघिजे थो, जॾहिं त हू तस्वीर में पंहिंजो चहिरो लिकाइण जी कोशिश पिणु करे रहियो आहे। ॿिए पासे उर्वशी पंहिंजे इंस्टाग्राम ते हिकु तस्वीर शेयर कई आहे, जंहिं में खेसि हथनि में गुलदस्तो खयल आहे, जेको शायदि खेसि होटल इंतज़ामिया तरफ़ां आजियां तौर पेश कयो वियो हो, पर अदाकारा जी लोकेशन कोलंबो श्रीलंका आहे। इन सिलसिले में सोशल मीडिया ते हिकु वाहिपेदार तरफ़ां श्रीलंका में उर्वशीअ जी मौजूदगीअ खे नज़र में रखंदे नसीम शाह लाइ दुआ घुरण जी दरख़्वास्त कई आहे। दंग करे छॾींदड़ ॻाल्हि इहा आहे त नसीम शाह जे नाले सां ठहियल अकाउंट तां बि उर्वशी जी स्टोरीअ जो स्क्रीनशॉट शेयर कंदे पुछियो वियो आहे त छा उर्वशी श्रीलंका कोलंबो में आहे। अव्हां खे इहो पिणु ॿुधाईंदा हलूं त उर्वशी माज़ीअ में बि नसीम शाह खे हीरो करार ॾेई चुकी आहे। उन खां सवाइ अदाकारा क्रिकेटर जी सालगिरह ते खेसि मुबारकबाद जो पैगाम मोकिलियो हो, जंहिं ते नसीम शाह बि संदसि थोरा मञिया हुआ।